भुवनेश्वरी। वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपासिन्धुभ्य एव च। पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। नम ॐ विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्तस्वामिनिति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेषशून्यवादी पाश्चात्यदेशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौरभक्तवृंद। हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं। देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवतसेवया। भगवति उत्तमश्लोके भक्तिर्भवति नैष्ठिकी। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। हरे कृष्णा। आप सब रो स्वागत है। आप प्लीज म्यूट कर लो। मगन भाई जी, आप म्यूट कर लो नी, आपरी आवाज आवे री है। हरे कृष्णा। ओके, तो आप सबरो स्वागत है। आज श्री उपदेशामृत ग्रंथ रे श्लोक संख्या 7 रे मायने। तो श्लोक संख्या 6 में आपे लोग पढ़ियो तो कि किण तरीका जो भक्त है विनी कुछ भी जाति वेवे या विनमें कुछ शारीरिक दोष वे या कुछ जन्म रा दोष वेवे, तो इने माथे भक्त ने ध्यान नी देणो चाहिए। आज रो श्लोक बहुत इंपॉर्टेंट श्लोक है। इण मायने बतावे रा है कि कई बार आपे क्या, मैं तो भगवान रो नाम ल्यां, पण मारो मन नी वेवे नाम लेवण रो, मारो मन नी लागे भगवान रा नाम में, अटीने अटीने मन जातो रेवे। हाँ, तो इण हारू मैं फाइनली होचियो कि मन तो यूं ही नी लागे, तो माला छोड़ दूं, या भगवान री कथा हुणण में मारी रुचि नी है, तो इने छोड़ दो, नी हुणनी। जदे रुचि वेई जणे अपने आप हुणांला। एड़ा कई बार प्रश्न वेवे, हाँ? माला करो रा हों, पण मारे माला में बिल्कुल मन नी लागे रो है, मारो मन अटीने अटीने दौड़तो रे। पछे यूं माला, एड़ी माला हूँ पछे धीरे धीरे व्यक्ति काई करे, छोड़ भी दे। कई एड़ा है, शुरुआत में जप करणो शुरू करे, बाद में छोड़ देवे इण जप ने, क्योंकि हमें वाने रुचि नी आवे री है। तो इण श्लोक रे मायने रूप गोस्वामी इणी चीज ने एक्सप्लेन करी, तो काफी कुछ आपां रे हारू है इण श्लोक मायने। सो, श्लोक संख्या 7 रे मायने रूप गोस्वामी केवे, बहुत सुंदर श्लोक। स्यात् कृष्ण नाम चरितादि सिता अपि अविद्या पित्तोपतप्त रसनस्य न रोचिकानु। किन्त्वादरादनुदिनं खलु सैव जुष्टा स्वाद्विक्रमाद् भवति तद्गदमूलहन्त्री। अनुवाद श्रील प्रभुपाद द्वारा, श्रील प्रभुपाद की जय। प्रभुपाद लिखे, भगवान श्री कृष्ण का पवित्र नाम, चरित्र, लीलाएं तथा कार्यकलाप सभी मिश्री के समान आध्यात्मिक रूप से मधुर है। यद्यपि अविद्या रूपी पीलिया रोग से ग्रस्त रोगी की जीभ किसी भी मीठी वस्तु का स्वाद नहीं ले पाती, लेकिन यह आश्चर्य की बात है कि इन मधुर नामों का नित्य सावधानी पूर्वक कीर्तन करने से उसकी जीभ में प्राकृतिक स्वाद जागृत हो उठता है और उसका रोग धीरे-धीरे समूल नष्ट हो जाता है। रूप गोस्वामी आ जो आपांरी स्थिति है, नाम में रुचि नी आवे री है, हाँ, कथा में रुचि नी आवे री है, ठीक है, माडे वाला वे है, मतलब ठीक है, बस खोंचो हां कि एक संख्या पूरी करनी है, तो कुछ रुचि नी है, कुछ मन मायने भाव नी आवे रो है, तो इनो कारण कांई है? तो रूप गोस्वामी इने बतावे कि यद्यपि कृष्ण रो नाम केड़ो है, तो केवे कि सीता रे जैड़ो है। सीता मतलब मिश्री रे जैड़ो है। कृष्ण नाम चरित आदि, भगवान रो नाम, रूप, गुण, लीला, ए मिश्री रे समान मीठा है। परंतु जिण व्यक्ति ने पित्तोक्त रसनस्य न रोचिकानु, परंतु जिण व्यक्ति ने पीलिया री बीमारी वे जावे, पीलियो वेगो यदि की नहीं, और हमें आप विने मिश्री खवाड़ो, तो वो मिश्री खावे रो है, परंतु विने मिश्री मीठी नी लागे। या ज्यूं रिसेंटली कोरोना आयो, तो कोरोना रे मायने लोगों रे जीभ रो स्वाद खत्म वेगो। मिश्री या विने कुछ भी चीज देवो तो विने टेस्ट नी आवे रो है। तो पीलिया रा रोगी ने अगर मिश्री दो रा हो तो कोई टेस्ट नी है विने, विने मिठाई मतलब मीठो नी लागे वो। क्यों? क्योंकि विनी जीभ पीलिया रोगूं ग्रस्त है। ओके, तो हमें विने कांई करना चाहिए? तो के कि विने उपचार भी जो है वा मिश्री छे। विने मिश्री खवाड़ता रो, मिश्री खातो रही, खातो रही, तो ज्यों ही विनो रोग कम वेही, विने मिश्री रो स्वाद आवण ढूक जाई। प्रभुपाद बहुत सुंदर इन्हें आगे एक्सप्लेन करे और बाद में भक्ति विनोद ठाकुर और सरस्वती प्रभुपाद दो ही बहुत सुंदर टीका लिखे। हाँ, प्रभुपाद लिखे कि भगवान कृष्ण रो पवित्र नाम, व्यारी गुण, लीला, ए सब सच्चिदानंद स्वरूप है। ए कोई बद्ध आपां रे नाम जैड़ो भगवान रो नाम नी है। कोई व्यक्ति ने आपरो बेटो बहुत प्रिय है, विनो नाम कुछ भी वे सके, चिंटू, मिंटू, पिंटू, कुछ भी। विने वो चिंटू बहुत प्रिय है, पण वो कितनी बार चिंटू, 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 चिंटू कह सके? कितनी बार? दो बार, 10 बार, 20 बार, बाद में वो बोर वे जाई विण नाम। परंतु भगवान रो नाम सच्चिदानंदमय है, सच्चिदानंदमय। इने हारू नाम तो वो ही छे, कुछ चेंज है कांई? हरे कृष्ण महामंत्र में केवल तीन नाम है, हरे, कृष्ण और राम, बस। परंतु बार बार इनो जप करतो ही व्यक्ति थाके कोनी, क्योंकि ओ रसमय है, नीरस नी है। परंतु तो भगवान रा जो नाम है, ए तो मीठा है, परंतु जो व्यक्ति अज्ञान रूपी बीमारियों ग्रस्त है, काले वहां पे डिस्कस करियो तो अज्ञान रूपी बीमारी कांई है, जिने हारू वहां पे कहो ओम, what is it? अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः। अज्ञान, आप लोग अज्ञान में हो, अज्ञान में। तो जदे वो अज्ञान रूपी बीमारी मने लागोड़ी है, अज्ञान रूपी जो पीलियो है, ओ मने वियोड़ो है, तो वितरी जेस तक या तब तक मने कृष्ण रा मधुर नाम रो, कृष्ण री मिश्री जैड़ी कथा रो, कृष्ण री मिश्री जैड़ी लीला रो मैं आस्वादन नी कर पाऊंला। तो पीलिया रो जो रोगी है, वो मिश्री रो स्वाद नी ले सके। इणी तरीका हूँ जो व्यक्ति अज्ञान रे मायने है, जिने माथे अविद्या रो रोग है, एड़ो व्यक्ति भी भगवान कृष्ण रा बहुत स्वादिष्ट, बहुत मधुर, बहुत सरस नाम, रूप, गुण और लीला रो आस्वादन नी लेवे। तो इन रोग रे कारण व्यक्ति ने इनमें इंटरेस्ट नी है, ओ भव रोग रे कारण। इने हारू भगवान कियो कि कोई हजारों में एक एड़ो वेवे अर्जुन, हाँ, जो कि भगवत प्राप्ति रे हारू प्रयास करे, हजारों में कोई एक। बाकी लोगों ने इंटरेस्ट नी है। क्यों? क्योंकि व्याने ओ रोग है। भव रोग है, they are not interested। वेईला कुछ कृष्ण रो नाम वेई मीठो, म्हाने नी लेणो। जाता वेई लोग भगवत धाम, म्हाने नी जाणो। म्हां अठे जीना यहाँ मरना यहाँ। आ अज्ञानता री पराकाष्ठा है। तो जदे कोई जीव भगवान रा एड़ा दिव्य नाम रो आस्वादन लेवण री बात आवे तो वे नी लेवे, क्योंकि इण बीमारी रे कारण। तो आ बीमारी व्यारे शरीर ने विकृत करे री है। जीभ री जो टेस्ट बड्स है वे खत्म वेगा, हमें विने टेस्ट नी आवे। इस तरीका हूँ अविद्या या अज्ञान रूपी बीमारी बहुत, और आ बीमारी एड़ी है, गुरु महाराज जी ने केवे भव रोग। ओ रोग एड़ो है कि लोगों ने लागे ओ रोग है ही नी। ठीक है, म्हारी रुचि नी है नाम लेवण में, कोई जबरदस्ती है कांई कि नाम लेणो? बस आ चॉइस नी है, this is the need, आ आवश्यकता है। यदि कोई व्यक्ति मनुष्य जन्म पाइया राधा कृष्ण ना भजिया, जानिया सुनिया विष खाइनो। कोई वो भले ही अच्छो सूट बूट टाई पैर ले, परंतु यदि भगवत भजन ऊं विहीन है, तो विण में और एक पशु में कोई फर्क नहीं है। So this is not a choice. आ चॉइस थोड़ी है, this is the need. आ आपणी जरूरत है। इण हारू मीराबाई कियो, भजन बिना नर फीको। भजन रे बिना आदमी टेस्टलेस है, टेस्टलेस। कितरी अच्छो खाणो बणाए दो, विणमें नमक मत घालो, तो विनो कोई स्वाद नहीं है। कोई स्त्री कितनी सुंदर है, विने खूब गहना पहराए दो, परंतु यदि लज्जा नहीं है विण मांयने, तो सब बेकार है विनो। विनो आभूषण, वास्तविक आभूषण तो लज्जा है, वो नहीं है, देन सब बेकार है। तो इणीज तरीका हूँ मनुष्य भले ही कितरो ही धन उपार्जन कर ले, कितरो ही अच्छो स्वास्थ्य कर ले, सब कुछ कर ले, पर यदि भजन नी करियो तो वो व्यूं बेकार है, ज्यूं वा सब्जी बिना नमक रे बेकार है। है ना? और भजन बिना नर फीको। तो भगवान रो जो नाम है, वो ही इतरो मधुर है, परंतु इण अविद्या री बीमारी रे कारण जीव भगवान री दिव्य प्रकृति ने नी हमज सके। वो भगवान रा इण मधुर नाम, रूप, गुण, लीला, धाम ने नी हमज सके। तो कुण है एड़ो व्यक्ति? तो प्रभुपाद लिखे कि भौतिक जगत रे मायने जदे कोई व्यक्ति कृष्ण भावनामृत रूं अधिक भौतिक जीवन शैली रे मायने रुचि लेवे, तो एड़ो व्यक्ति बीमार है। कोई व्यक्ति जिनी रुचि भगवत भजन में तो है कम, और विनी रुचि भौतिक आसक्ति में ज्यादा है, एड़ो जो व्यक्ति है वो बीमार है। क्योंकि जीव रो जो वास्तविक स्वरूप है, वो तो है वो भगवान रो नित्य दास है। जीवेर स्वरूप होय कृष्णेर नित्य दास। आ रियल आइडेंटिटी है आपां री कि आपे भगवान रा नित्य दास हां। पछे भले ही आप यहाँ पे कोई भी कुत्ता रा शरीर में हो, बिल्ली रे शरीर में हो, गाय रे शरीर में हो, या मनुष्य रे शरीर में हो, या कीड़ा मकोड़ा रे शरीर में हो, हर शरीर में जीव भगवान रो अंश है, भगवान रो दास है। मनुष्य शरीर में हो, पण आपणे लागे कि मैं जितना तक मनुष्य शरीर में हूँ, जणे मारी कुछ कुछ रेस्पॉन्सिबिलिटीज है, वो है, वो है, फलाणो ढिकाणो। सही है आ चीज, मतलब ठीक है, आपरी कुछ जिम्मेदारी वे सके शरीर री, पर आत्मा री जिम्मेदारी रो पोषण कुण करेला? शरीर री जिम्मेदारी तो विण समय भी थी, जदे व्यक्ति कुत्ता बिल्ली रे शरीर में हतो। विण शरीर हूँ आत्मा रो पोषण नी वे सकतो तो। जिने केवे कि आपरा जाया ने तो एक कुत्तो भी पाले, इनमें कोई मोटी बात नी है। जो मनुष्य ने लागे मैं बहुत मोटो अचीव कर लियो, इनमें मतलब that's okay, you have not done anything extraordinary. हाँ? भाई एक अगर कोई भी पशु है, विने यदि जो विना अपत्य है, विनो पालन तो वो पशु भी करीला। और यदि मनुष्य भी केवल आपरे अपत्य रो पालन करण में ही आपरो जीवन खपावे है कि मारे जीवन रो एकमात्र उद्देश्य है मारा बीवी बच्चा खुश रेवे बस, तो मनुष्यरूपेण मृगाश्चरन्ति, मनुष्य रे रूप में पशु चरे है। तो व्यक्ति ने ओ रियलाइज वेणो चाहिए कि शरीर रो धर्म तो मैं हर योनि में भी पूरो करियो हूँ, पण आत्मा रो धर्म पूरो करण रो टाइम केवल हमें है। गाय बहुत पवित्र है, ठीक है, गाय ने माता री उपाधि दी, गाय री सेवा करणु व्यक्ति आपरो कल्याण कर सके, इतरो गाय री महिमा है। इतरी पवित्र गाय भी खुद रो कल्याण नी कर सके। विने माध्यम हूँ दूजों रो कल्याण वे रो है। यदि मैं गाय री सेवा करूं तो मारो कल्याण वे सके, परंतु गाय ने भी यदि खुद रो कल्याण करणो है तो मनुष्य रे रूप में आणो पड़ी। इने हारू कियो, नृदेह माध्यम सुलभम सुदुर्लभम। ओ मनुष्य जन्म, लाइक, ओ केवल खावण पीवण और हुवण हारू नी है, सुदुर्लभम, सुदुर्लभ है। हमें चतुर्मास लागो जो आज हूँ, तो ए हैंग चीजों क्यों वणाई गी थी? ताकि व्यक्ति यदि 12 महीना भजन नी करे तो कम कम इन 4 महीनों रे मायने तो वो इंटेंस भजन करे, आपरी साधना करे। इन हारू इन चतुर्मास में सब कुछ बंद कर दिया, कोई व्याव नी वेला, कोई फंक्शन नी, कुछ नी, केवल भजन करो। कोई शुभ कार्य चतुर्मास में बैन है, नहीं तो लोग विण में ही सोशल वेवण में ही लागोड़ा रहे। तो चलो आपने सब तरीका हूँ छुट्टी मिल गई, भजन करो चतुर्मास। पण कोई, ओ तो कोई कहे काले हूँ चौमासो लागी, ओ, थे तो पुरानी विचारधारा वाला हो। नहीं, इन चीज हारू याने इंट्रोड्यूस करीज्या था कि यूं नी तो यूं, 12 महीना नी तो कम कम 4 महीना तो भजन करी। व्यक्ति ने हमेशा ध्यान राखना चाहिए, आपे भगवान रा दास हाँ, आपारी रियल आइडेंटिटी आ है। काले मुरली मोहन प्रभु बताता था कि जदे आपे शरीर छोड़ांला, विन टाइम ओ धन, वैभव, यश कितरो भी क्यों नी कमायो हो, ओ कुछ आपारे आडो नी आई। केवल एक चीज आडी आई, आपे भगवान री और गुरु री प्रसन्नता रे हारू काई कीधो। केवल वा चीज है जो म्हारे आगे आवेला। और विण में हैंगो फर्स्ट चीज है भजन। गुरु विणु प्रसन्न वे जो शुद्ध भजन करे। तो व्यक्ति है तो भगवान रो नित्य दास, पर कीकर भूलगो कि मैं भगवान रो नित्य दास हूँ? तो केवे कि व्यक्ति जदे माया रे मायने आवे, ज्यों ही इन जगत में आवे, माया रा प्रभाव रे कारण वो भूल जावे। इण हारू जदे कोई बच्चो गर्भ में वे, विन टाइम विनी माँ ने केवे ज्यादा शास्त्र पढ़, ज्यादा नाम ले, ओ कर, ओ कर। क्यों? वो तो बच्चो 8-9 महीना तो बारे आवण वालो है, पछे हुणाए देजो विने, गर्भ में ही क्यों हुणानो है? That's a question. क्यों गर्भ में? क्योंकि जटा तक जीव गर्भ रे मायने है, जितरे वो इन भौतिक जगत रे संसर्ग हूँ दूषित नी वियो। वीणीज तरीका हूँ, ज्यों वर्षा री बूंद ऊपर हूँ गिरे री है, आती, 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 आती वा जदे जमीन ने टच करियो, वटे यदि कुछ गंदगी है तो वर्षा री बूंद अपवित्र वे जावे। पर यदि पालर है जटा तक, पालर पाणी जिने केवे, आप यदि आपरे छत माथे एक मटकी रख दी और सीधो पाणी विण में आइन पड़े रो है, तो वो बिल्कुल शुद्ध है, क्योंकि वो इण गंदगी ने टच नी करियो। तो जीव गर्भ में है जितरे शुद्ध है, बारे आयो पछे भूल जाई वो, विस्मृति आई री विने। तो जदे जीव भगवान री माया शक्ति रे मायने आवे, जणे इनी तरफ आकर्षित वे जावे। इण हारू महाप्रभु केवे, अर्थ है, भजिबो बोलिया एसे संसार भीतरे, पड़िया रहिले तुमी अविद्यार भरे। थू केन आयो तो गर्भ में, भजिबो बोलिया, मैं भजूं, मैं भजन करूं, एड़ो थू कियो तो कि मतलब संसार में आवण दो, मैं आपरो भजन करूं, पर हमें थू भूलेन बैठो है। जीव जाग, हे जीव हमें जाग, किता टाइम होई, गोरा चांद बोले, भगवान चैतन्य महाप्रभु कह रहा है। तो एड़ो व्यक्ति जो भगवान नू विमुख वेरो है, वो दुराश्रय है। दुराश्रय, आश्रय, आश्रय लियोड़ो है विने, आश्रय लियोड़ो है। किनो आश्रय लियोड़ो है, that matters. हर जीव किनोई न किनोई आश्रय लेवे। हर जीव किनोई आश्रय में रहे। बच्चो माता पिता रे आश्रय में रेवे, पत्नी पति रे आश्रय में रेवे, शिष्य गुरु रे आश्रय में रेवे। तो आपे किने आश्रय में हो? यदि माया रे आश्रय में हो तो कृष्ण ती विमुख हो। तो एड़ो जो आश्रय है, इने दुराश्रय कियो है। और इने ज भगवान कियो, न मां दुष्कृतिनो मूढ़ा प्रपद्यन्ते नराधमाः। मायया अपहृत ज्ञाना आसुरं भावम् आश्रिताः। आश्रित, अटे भी भगवान आश्रित वर्ड यूज करियो। आश्रय एंड आश्रित दो ही एक ही है। तो भगवान भी कांई कह रहा है, आसुरं भावम् आश्रित, जको आसुरी भाव रो आश्रय लियो है, एड़ो व्यक्ति मारी शरण में नी आवेला। न मां दुष्कृतिनो मूढ़ा, एड़ो दुष्कृति है वो व्यक्ति, दुराश्रयी है वो व्यक्ति। तो व्यक्ति ने लागे कि मैं इण जगत रे मायने मारो अस्तित्व वणायोड़ो राखूं, इना हारू एक गलती करी, पछे दूजी गलती, पछे तीजी गलती, एक गलती ने हुदारण हारू और गलती करतो रेवे। परंतु विने वास्तव में ओ हमजणो चाहिए कि यदि मने इण जगत रे मायने सुखी रहणो है, तो महाजनो येन गताः स पन्थाः। मने विण रस्ता माते हालणो पड़ी, जिण रस्ता माते महाजन हालिया है। महाजन जो जिण रस्ता माते हालेन भगवत प्राप्ति करी, मने विण रस्ता माते हालणो चाहिए। तो एड़ा लोग जो कृष्ण री शरण में नी आवे रा है, एड़ा लोग जो भगवान री तरफ आवण रा इच्छुक भी नी है, एड़ा लोग समाज रे मायने अविद्या उत्पन्न करे। और जदे वियाने कोई कृष्ण रे विषय में आयन हुणावे, तो वो जीव विने लागे, ओ, मारे तो एकदम मारे जीव अमूजन ढुकोरो। Literally it happen. लोग इतरा ज्यादा अविद्या में है कि यदि आप लंबा समय तक कृष्ण कथा करो, तो लोग उठेन जाता रही। अरे कुछ थारी मारी करो यार, छोड़ो, हमें बहुत वियो, ठीक है, घणो भगवान री चर्चा खूब वी, हमें नॉर्मल बात करो। वियाने लागे आ बात एबनॉर्मल है, आ बात कुछ विकृति वाली है, जबकि वास्तव में तो आईज बात नॉर्मल है। बाकी री बातों जो है, हाँ? भक्ति सिद्धांत सरस्वती ठाकुर कांई केवे, कृष्णेतर कथा वाक वेग जार नाम। बाकी री जितरी भी कथा है, वा तो वाक वेग है, वाचो वेगम है। अब छह वेग रे विषय में पढ़ियो तो विणमें वो तो वाचो वेगम है, परंतु वास्तविक कथा, वास्तविक बोलणो तो वो सार्थक है जो कृष्ण कथा है। परंतु जो एड़ा पीलिया रा रोगी है, जो एड़ा भवरोगी है, व्याने आ कृष्ण कथा कड़वी लागे, व्याने कृष्ण नाम कड़वो लागे, व्याने मंदिर जाणो पसंद नी आवे, व्याने भक्त पसंद नी आवे, व्याने भगवान रे विषय में, ओ, ठीक है, छोड़ो यार, म्हारा हूँ नी वेवे। इनो अर्थ है वो जीव कुछ एड़ा कर्म करेन आयो है कि आज विने कृष्ण नाम री तरफ आकर्षण नी है। कुछ एड़ा अपराध करिया है वो कि विनी, like, he is least interested, least interested. तो व्यक्ति ने इन कृष्ण नाम री तरफ आणो चाहिए। तो हमें एक प्रश्न है कि यदि किने टेस्ट नी आवे रो है, आ तो बीमारी वेगी, वो तो हमज आयो कि मैं बीमार हूँ, मने बीमारी है, पर इन बीमारी हूँ मुक्त वेवण रो भी तो कुछ उपाय बताओ। एड़ा तो बहुत कम है जो वो प्रश्न करे। एक व्यक्ति यदि कोई एड़ो प्रश्न करे भी है तो विने मजाक हमजीजे। एक व्यक्ति अनिरुद्धाचार्य जी रे खने आयो और प्रश्न करियो कि मैं कौन हूँ और मैं कहाँ से आया हूँ। और महाराज, आप खुद नहीं जानते आप कहाँ से आए? अभी आपने बताया आप कलकत्ता से आए हो। वो के नहीं, मैं अभी कलकत्ता से आया हूँ, लेकिन इस जन्म से पहले मैं कहाँ था? अरे, आप माँ के पेट में थे? मतलब, वो इतरो अच्छो प्रश्न पूछे रो है। सनातन गोस्वामी चैतन्य महाप्रभु ने पूछ्यो, কে আমি? मैं कुण हूँ और क्यों मने ए ताप मने परेशान करे है? मैं कुण हूँ, पहली मने ओ तो बताओ। तो वो व्यक्ति आत्मा रे विषय में प्रश्न करतो तो। और विना मीम्स वणगा, चारी तरफ विनी मजाक उड़े री है। अरे, अरे, वो महाराज ने पूछो, वो खुद, महाराज के तुम खुद नहीं जानते तुम कौन हो? ही, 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 ही। It's not a joke. इन गंभीर प्रश्न ने आप हंसी मजाक में उड़ाए दियो। तो बहुत कम लोग है जो एड़ा प्रश्न करे, मैं कुण हूँ, मैं कटों आयो हूँ, मैं कीकर वटा तक जाऊं। तो रूप गोस्वामी अटे उत्तर दे रहा है कि बॉस, थेंगो पहली तो व्यक्ति ने ओ रियलाइज वेणो चाहिए कि मैं बीमार हूँ। जटा तक मने ओई नी लागे रो है कि मैं बीमार हूँ, तब तक तो मैं दवाई लेवण रे विषय में या डॉक्टर ने कंसल्ट करण रे विषय में तो होचूंला ही कोनी नी। नहीं, नहीं, मैं तो बिल्कुल ठीक हूँ, मैं एकदम ठीक हूँ, मने कोई जरूरत नहीं है। तो हेंगो पहली तो यदि मने भगवान नाम में रुचि नी आवे री है, that means मैं बीमार हूँ, मने भवरोग है। ओके, तो पहली चीज आ क्लियर वेणी चाहिए कि मैं ठीक नी हूँ, मैं बीमार हूँ। गुरु महाराज के कोई व्यक्ति आईसीयू रे मायने है, आईसीयू में भर्ती है और विने कोई जाइन पूछे, "How are you?" तो वो के, "I am fine." आप कीकर हो? मैं एकदम ठीक हूँ। बोले, भाई, तू तो आईसीयू में भर्ती है, तू ठीक कीकर है? तो व्यक्ति ने हेंगो पहली ओ हमज आणो चाहिए कि मैं बीमार हूँ और वा बीमारी कुछ मन री बीमारी है। वा बीमारी आ है कि मने कृष्ण नाम में रुचि नी आवे री है। हमें विने दवाई री बात आवे। पहली तो विने ओ ध्यान पड़नो चाहिए कि मने बीमारी है सही में, हमें दवाई, तो दवाई काई है इन बीमारी री? तो बतावे इन बीमारी री दवाई है कृष्ण नाम। भले ही टेस्ट आवे कि नी आवे, पण लेता रो, एक दिन जरूर आई। भगवान भगवत गीता रे मायने अलग-अलग सुखों रो वर्णन करे। विण में भगवान सात्विक सुख बतावे। सात्विक सुख काई है? तो कृष्ण केवे, यत्तद् अग्रे विषम् इव परिणामे अमृतोपमम् तत् सुखं सात्विकं प्रोक्तम् आत्मबुद्धि प्रसादजम्। वो सुख जो शुरुआत रे मायने तो विष रे जैड़ो लागे, यत्तद् अग्रे विषम् इव, अग्रे मतलब शुरुआत में, केड़ो वेवे? विषम् इव, विषम, विषम, विष रे जैड़ो है। परंतु परिणामे अमृतोपमम्, पर परिणाम में जो रिजल्ट है वो केड़ो वेवे, अमृत रे जेड़ो मीठो है। तत्सुखं सात्विकम्, एड़ो सुख सात्विक सुख है। तो हरिनाम भी कुछ एड़ो ही छे। शुरुआत रे मायने तो बिल्कुल विष रे जेड़ो कड़वो लागे, अरे नी माला वे, कीकर बस यूं, मतलब राम राम करी न माला पूरी करी। एक बार प्रभुपाद आपरे एक शिष्य ने कियो, थू मारे हामी बैठ और 16 माला कर। वो बैठो, शुरुआत तो हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, अच्छा हूँ करे। आखिरी जातो जातो 16वा माला माथे तो हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। आ वी पूरी। प्रभुपाद के डन, वो के डन। ओ है विष रे समान, विष रे समान लागे, बहुत कड़वो लागे। नी उठीजे सुबह जल्दी, भजन में रुचि नी आवे री है, भव रोग है बॉस, ओ रोग है। तो उपाय काई है इनो? उपाय है तो ही लेता रो। यत्तद् अग्रे विषम् इव, हमें विष रे जेड़ो लागे है, पण अंत रे मायने परिणामे अमृतोपमम्, परिणाम अमृत रे जेड़ो वेई। आज भजन करण मायने रुचि नी आवे री है, आज भजन करण में आळस आवे रो है, नाम में बहुत खराब लागे है, गीता भागवत पढ़नी खराब लागे री है, पर जदे डेथ बेड माथे वेला, विन टाइम एज चीजों आडी आईला। विन टाइम में आडी आई। और आज बढ़िया रिलैक्स रिया ने खादा पीधा मौज कीधी, यूं कीधो, यूं कीधो, तो डेथ बेड रे पछे या विने आगलो, आपे खुद मनुष्य आपरे अगलो काई विने वणनो है, वो विने खुद रे हाथ में है।